का संगवारी हो मामा, का बोलना चाहिए? अरे, अरे, कुछ नहीं सुनाओ भैया। कहाँ काम करथे मामा, बता दे। श्री राम फाइनेंस लिमिटेड। ये देख, देख संगवारी, डोंगरगांव में, डोंगरगांव में काम करथे मामा। मस्त एसी वेसी चालू हे, जात हन हमन ठंडा हवा खात कार में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं जात हूँ एदे घर, अपन आम गाँव। एदे नानी जात मोल छोड़े ला। मामा सिक जाहूँ संगवारी हो, मोर मंझला मामा सग, जे यहीं रथे धनगांव में। गाड़ी में जाहूँ संगवारी हो। एदे जात हूँ मैं ह, रोड में निकल गया हूँ एदे बैग पकड़ के। कहूँ? हाँ, हाँ। जाओ नहीं, जाओ। चलो डोकरी, वीडियो बनात हे दे। ए दे, अरे हमर नानी, हाय कर दे, हाय कर दे। वीडियो बनात हे। का करथस गा? मैं मोहल्ला में काम करत हूँ। हाँ। ए दे संगवारी हो। आम गाँव वाले। चल डोकरी। डोकरा कहाँ निकल? का काम में जाती है? ये का काम कर? मैं मोहल्ला में करता हूँ, मामा कर। जोड़े प्लास्टर वाला देख रेख काम भी करता है इसमें। हाँ। कौन है? भाई, माँ, पापा, दीदी, जीजा सब चंद्रपुर में, एक ही जगह रहते हूँ। अब यही 14-15 तारीख के संगवारी हो, एदे हरे हमर मामा घर, नीचे जात हो, ताने गाड़ी में जाबो हमन, बाइक में डोंगरगांव तक जाहूँ संगवारी हो, वहीं काम करथे मामा हा, श्री राम फाइनेंस कंपनी ऑफिस में वो गाड़ी वाले खींचथे तेमे। ये दे संगवारी हो, मैं रोड में पहुंच गया हूँ, जहाँ बस वस चलथे तिहाँ। ये दे, तो संगवारी हो, ये दे कार में निकलत रहिस मामा हा, कार भी हे ओकर घर। तो भागत भागत आहूँ संगवारी हो। फोन लगाइस नहीं, अभी निकले के बाद फोन लगाइस हे मामा हा। ये दे, कार में जात संगवारी हो मैं। ब्लॉग बना। हाँ। ब्लॉग बना। यूट्यूबर। चल। ये दे संगवारी हो, ये हरे मोर मामा। यूट्यूबर बन गए। कब से बना? मैं तो 4 साल हो गए। कोशिश जारी है। हाँ? तो संगवारी हो मामा, का बोलना चाहिए? अरे, अरे, कुछ नहीं सुनाओ भैया। कहाँ काम करथे मामा, बता दे। श्री राम फाइनेंस लिमिटेड। ये देख, देख संगवारी, डोंगरगांव में, डोंगरगांव में काम करथे मामा। मस्त एसी वेसी चालू हे, जात हन हमन ठंडा हवा खात कार में। तो मिलथन अउ दूसरा जगह कुछ देर बाद। तो संगवारी हो, ये दे जात हन हमन ह, ये रोड से, कौन से रोड से जात हन? इंदामारा रोड से। ये दे संगवारी हो, ये फैक्ट्री हरे, एपिस फैक्ट्री, जहाँ मुर्गी के दाना वाना बनथे अउ बहुत से सामान ऐसे बनथे, जेल यहाँ से बाहर जाथे संगवारी हो। तो अउ एकर हेबे मेन रोड, जे यही रोड जाथे हमर जिला राजनांदगांव डिस्ट्रिक्ट। पहुंच गए हन एदे मेन रोड में। त ये डहान ले जाथन संगवारी हो हमन डोंगरगांव, फिर डोंगरगांव से जाथों मैं ह हमर आम गांव। त बने रहू ये ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं एदे डोंगरगांव। अब यहाँ से उतर के जाबो हमन आम गांव बस में। एदे संगवारी हो, यही हरे डोंगरगांव, देख सकते हो। ये हरे, कहाँ है? आरा? हरिओम नगर हरे संगवारी हो डोंगरगांव के। ये दे, मामा जी भी ऑफिस आ गए थे। लॉक हे का मामा? धन्यवाद मामा जी। कोई दिक्कत नहीं, धन्यवाद। तो संगवारी हो, ये दे पकड़ डरे हूँ मैं मोर बैग। अब रोड के ऊपर जाबो, नहीं, ई पार रहबो ना, काबर कि ए डहन जाना है। हाँ। ऊपर जाबो कहाँ से? तो जात हन हमन मामा ल बाय बोल के, बाय मामा, धन्यवाद, आप बहुत खुश रहो, आपका दिन शुभ हो। तो संगवारी हो, मिलथन हमर गांव पहुंचे के बाद। तो संगवारी हो, हमन जात हन एदे रेंगत, मोहड़ जात हन संगवारी हो, काबर कि मोला बस नहीं मिलिस, त मैं रेंगत जात अइसने। यही मोर बुआ रहथे संगवारी हो, तो मैं ला बताना चाहूँ, डोंगरगांव में उतरे हूँ, मोर मामा लइस कार में, त कार में लाए के बाद मैं हा एदे पैदल जात हूँ संगवारी हो, बुआ घर मोहड़, डोंगरगांव के बाद हेबे मोहड़, वहीं जात हूँ। देखथों कि मोर बुआ मन का करत हे। ये दे, मेन रोड में रेंगत जात हूँ संगवारी हो, त मिलथन हमर बुआ घर। हेलो संगवारी हो, ये दे मैं पहुंच गया हूँ बुआ घर। वो दे रानी यहाँ पोछा लगात हे। ये दे, ये हरे हमर बुआ घर। ये तो ब्लॉगर है, कैसे वीडियो नहीं बना? तू देखो ना दिखा। हाँ, रुक ना, बंद हो जाएगी। मोर भाई है तो व्यूअर, व्यूअर यूट्यूब पर। रुक ना, कहते हैं, वो कब आ गए? तोल देखे नहीं रहो ना उधर यार, हम तो तेरे हैं। अब बुआ कहाँ है? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी की कहते संगवारी। तो मिलथन कुछ देर बाद। हेलो संगवारी हो, ये दे मैं अब जात हूँ बुआ घर ले अपन आमगाँव। आमगाँव जात हूँ संगवारी हो, मैं यहाँ बैठे हूँ, मैं यहाँ ये दे 20-25 मिनट बैठे हूँ, तहन जात हूँ। काबर कि काच करूँ संगवारी हो बैठ के, ऐसे भी बुआ भी नहीं है। त मिलथन हमर आमगाँव में बस से उतरे के बाद। संगवारी हो, ये दे मैं उतर गया हूँ बस स्टैंड में। अब जावत हूँ रेंगत अपन घर। ये हरे संगवारी हो, हमर गाँव देख सकते हो। संगवारी हो, अगर ये वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। बने रहो हमारे वीडियो, ये चैनल में। तो संगवारी हो, ये दे पहुंच गए हो हमर घर वापस फिर से आमगाँव। तो यहाँ तक बने रहे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अब मिलथन अउ दूसरा वीडियो में। बाय संगवारी हो, अउ दूसरा वीडियो में मिलथन एकर बाद।